सितंबर होला बाबा के पूजनवा विमानवा उड़त गनवा बा विमानवा उड़त गनवा बा। 17 सितंबर होला बाबा के पूजनवा विमानवा उड़त गनवा बा विमानवा उड़त गनवा बा। डीजे राकेश राज, डीजे राकेश राज, डीजे राकेश राज। विश्व के रचयिता विश्व कर्म भगवान हो, इनके कृपा से चले दुनिया जहान हो। डीजे राकेश राज, विश्व के रचयिता विश्व कर्म भगवान हो, इनके कृपा से चले दुनिया जहान हो। इनकर नामवा से होला सब कमावा, इनकर नामवा से होला सब कमावा विमानवा उड़त गनवा बा विमानवा उड़त गनवा बा। डीजे राकेश राज, डीजे राकेश राज, डीजे राकेश राज। हावड़ा ब्रिज के डालल रहिया जनीव हो, एकरे से बड़ा नहीं बनल ब्रिज हो। डीजे राकेश राज, हावड़ा ब्रिज के डालल रहिया जनीव हो, एकरे से बड़ा नहीं बनल ब्रिज हो। आजू के दिनवा बनल ब्रिजवा, आजू के दिनवा बनल ब्रिजवा विमानवा उड़त गनवा बा विमानवा उड़त गनवा बा। डीजे राकेश राज, डीजे राकेश राज, डीजे राकेश राज। बबुआ आशीष रिंकू लिखले भजन हो, श्याम सत्यम गावतारे होई के मगन हो। डीजे राकेश राज, बबुआ आशीष रिंकू लिखले भजन हो, श्याम सत्यम गावतारे होई के मगन हो। मोटर गाड़ी होला सबके पूजनवा, मोटर गाड़ी होला सबके पूजनवा विमानवा उड़त गनवा बा।